मीरपुर माथुले ते ॻोठ बहादुर खान लगारी समेत भरपासे जे ज़मींदारनि आबादगारनि पारां माड़ी गैस कंपनी डहर की टेक्नो कॉन्ट्रैक्टरी कंपनी ऐं इरीगेशन खाते मीरपुर माथुलो ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो। इन मौक़े ते ज़ुल्फ़कार लगारी, शहज़ादो लगारी, सोढल जलपाणीअ ॿिनि दाहींदे चयो त ॼाणायल कंपनी जी इंतिज़ामिया इरीगेशन खाते पारां मिली भगत करे गैर क़ानूनी तौर ते डहरवा भरिसां इरीगेशन जी ज़मीन मां माड़ी गैस कंपनी जी तमामु वॾी पाइप लाइन गुज़ारी पई वञे। उन में उन्हनि जे खाते जी ज़मीन बि अची वञे थी। उन खां सवाइ उन्हनि जी ज़रे ज़मीन लाइ पाणी वारी मोगी नंबर 1 ख़तमु करे वाही ड्राई वई आहे। पाणी बंदि हुअण सबबि अॻु में फुटी ऐं हाणे कणिक ऐं कमंद समेत ॿिया फसल ख़तमु थी रहिया आहिनि। हुननि चयो त टेक्नो कंपनी जो अब्दुसत्तार ऐं यासीन शर, माड़ी गैस जो शहाबुद्दीन जलबाणी ऐं दारोगो अली हसन चांडियो उन्हनि मथां हथियार उभा करे ज़बरदस्ती पाइप लाइन गुज़ारिन था। किशन जी वाही भागी अथनि, असीं ज़मीन आहे गैर बद माना कणिक को पाणी कोन ईंदो, असांजी वाही जो कड़ियो जंहिं जे लाइ असां शेरलिस्ट लाइ घुरूं था, शेरलिस्ट नथा ॾियनि असांखे। ग़ुलाम यासीन शर साहब उन धमकियूं थो ॾिए, मां इन जे तव्हांखे गिरफ़्तार कंदासीं। शहाबुद्दीन जलबाणी ऐं अली हसन चांडियो दारोगो, इहे टिनि असां इहो पंहिंजी हक़ घुरण जे लाइ कयोसीं, उनखे धमकियूं था मिलनि। जेके कंपनी वारनि इन्हनि असांजो वाटर भॻो अथसि, जेको 3 किलोमीटर जो हुनजी हद आहे जी। असां हाणे कणकनि खे पाणी नथा ॾेई सघूं, असांजो नुक़सानु थियो आहे। इन्हनि असांखे आरज़ी हणे ॾिनो अथसि, उहो बि चवंदा आहिनि असां पटे वठंदासीं। दरोगो असांखे इहो ई ॻाल्हि करे वियो, असां बंदि कंदासीं। ख़तमु कयो वियो आहे, असांजो कड़ियो ख़तमु कयो आहे। एक्सीवेटर असां हुननि खे एक्सीवेटर वारे खे चयो, तूं रोक असांखे कड़ियो चए तव्हांखे जॾहिं असां कंपनी फारिग थी पोइ तव्हां ठाहे ॾींदासीं। फसल असांजा तबाह थी, असां फसल खे पाणी कीअं लाईंदासीं। होॾे राब्तो करण ते शहाबुद्दीन अवामी आवाज़ टीवी खे ॿुधायो त पाइप लाइन इरीगेशन जी ज़मीन में आहे, उन्हनि कड़ियो ख़तमु नाहे कयो ऐं नई का धमकी ॾिनी आहे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk